जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में। उम्मीद करत हूँ आप सब जन अपन अपन घर में स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, आज के व्लॉग चालू होवत हवे 4:45 बजे। अउ अभी मैं तैयारी करत हूँ मैगी बनाए के। अउ मैं हनी बैठे हूँ मटर छीले बर, अउ मोर छिलैया ल देख सकथो कैसे मटर छीलत हे तेला। काजू, मटर छीलत हस ना बेटा? चल रे मोर साथ मटर छीले लाग के, तक खाए बर बैठे। तो संगवारी हो, मैं ह मटर छील डले हूँ, अउ अतना कन मटर काफ़ी है, काबर कि ना मैं ह छोटे छोटे वाला दो पैकेट बस बनावत हूँ मैगी, अउ ओकर लिए अतना मटर काफ़ी है, अउ ज़्यादा डालबे तब मतलब मोला अतना ठीक लगत हवे। त संगवारी हो, आप मन व्लॉग में बने रहो, अउ देखो आप मन ह कैसे बनात हूँ मैं मैगी तेला। त संगवारी हो, कढ़ाई ला गरम होए बर रख डले हूँ। त गरम हो गए कढ़ाई ह, त अभी डालत हवों एमे तेल, अउ अब डालहूँ एमे जीरा। जीरा ल अच्छा से एहे होल देव संगवारी हो, फिर बिना जीरा के मज़ा भी नहीं आए मैगी ह। अउ अभी एमे डालत हूँ मैं ह प्याज, हरा मिर्ची अउ मेथी। अउ आप मन चाहो तो लहसुन भी डाल सकते हो संगवारी हो। अउ वैसे तो मैं डालता हूँ, बट इस बार नहीं डालत हूँ, काबर कि हरा मिर्ची डालत हूँ करके। अउ साइड में टमाटर भी है, तो अभी टमाटर ल नहीं डालूँ, पहले प्याज मन ला भून लेते हैं अच्छे से। अउ जब मैं सब्जी मन ल भूजत रथों ना संगवारी हो, तब मैं मीडियम में रखथों, एकदम तेज में नहीं रखूँ, एकदम कम में भी नहीं। अउ अभी डालत हावों मैं ह हरा मटर। फ्लैश लाइट के वजह से एकदम वाइट वाइट जैसे दिखत हे संगवारी हो। मटर ल भी अच्छा से भून लेथन प्याज मन के साथ। ये प्याज मन अच्छा से भुना गे संगवारी हो, लेकिन ना लाइट के वजह से एकदम, ये देख सकते हो, एकदम यही जैसे लगत हवे, नहीं भुना है, ऐसे टाइप से एकदम वाइट वाइट जैसे लगत है। अउ अब डालत हूँ मैं टमाटर। अउ ना मैं टमाटर डालत हूँ अतना टाइम ना साथ में मैं नमक ला डाल देत हूँ, ताकि टमाटर ह जल्दी से गल जाए। अउ ना नमक ला मैं थोड़ा हल्का से कम डालत हूँ, काबर कि ना मसाला में भी नमक डले रथे संगवारी हो, तब ज़्यादा नमकीन मत लगे ऐसे करके। त टमाटर एदे अच्छा से पक गे हावे। अउ अब मैं एमे डालहूँ हल्दी पाउडर अउ धनिया पाउडर डालहूँ। थोड़ा से एदे धनिया पाउडर डालत हूँ। मिक्स कर देथन। अउ मैं मिर्ची नहीं डालत हूँ संगवारी हो, काबर कि मैं हरा मिर्ची दो ठन डाल डले रहूँ, काबर कि मोला गुड़िया के साथ खाना है, गुड़िया ल भी खिलाऊँ थोड़ा से, तो ज़्यादा तीखा मत लगे ऐसे करके। आप मन अपन हिसाब से डाल लेव और मिर्ची डालना है ते। मसाला भी अब एदे अच्छा से पक गे, त अब मैं ह दो पैकेट मैगी के लिए आधा गिलास से हल्का से ऊपर पानी डालत हूँ। अउ अब ना मैं ह गैस के फ्लेम ला ना हाई रख दे हवों, ताकि जल्दी से एमे उबाल आही, फिर डालहूँ मैं ह मैगी ला ऐसे करके। त एदे संगवारी हो, एदे देख सकथो, उबाल आए के चालू होगे। त चलो अब एमे मैगी डाला जाए। अउ कई झन मन तोड़ के डालथे, बट मोला अइसने डालथों त अच्छा लगथे संगवारी हो, मस्त लंबा लंबा बनथे, है ना। अउ अब ना नीचे पके जैसे हो गे हावे, तब एला पलट देथन। मस्त जल्दी बनतिस तैसे लागत संगवारी हो, एकदम बहुत दिन में बनावत हूँ मैं हा। अउ एदे डालत हूँ मैगी मसाला ला। अउ अभी भी ना ए गैस के फ्लेम पूरा हाई में हे संगवारी हो, काबर कि पानी भी अच्छा से डला हे। अउ एकदम ज़्यादा ऐसे कम में रख दे रहबो ना, त एकदम मैगी ह नी, एहे जैसे हो जाथे, एकदम चिपचिपा, एकदम ज़्यादा पक जाथे वैसे। अउ अइसन हाई में रही ना, शुरू में हाई रखू, अउ एहे पानी जब सोखती आ जाही ना संगवारी हो, तब लो में रख दू एला, गैस के फ्लेम ला। अउ एदे अभी डालत हूँ धनिया पत्ती, तब ना अच्छा से फ्रेश बनथे, नहीं तो ना संगवारी एकदम एहे टाइप के चिपचिपा वाला बन जाथे, त मज़ा नहीं है मोला तो उसन वाला खाए में। एदे मस्त फरफर ले दिखत ना संगवारी हो भैया, अउ एकदम चिपचिपा नहीं है बने, थोड़ा देर अउ फिर हो जाथे। एदे संगवारी हो, एकदम हल्का से पानी बाँचे हे। अब करथों मैं ह गैस ला बंद, काबर कि ना एकदम हल्का से पानी बाँचे रथे, अउ बंद करबे तब ठीक है, नहीं तो ना पूरा सुखत ले देखबे त लटके जैसे हो जाथे ना कढ़ाई में। तेकर ले ऐसी अतना में मैं ह हे करथों संगवारी हो। त संगवारी हो, मैगी हो गई हे रेडी। अउ बहुत दिन बना संगवारी हो, ठंड के दिन में बड़ मजा आथे मैगी खाए में, है ना। वैसे तो ना संगवारी हो, एमे डला है 2 ठो चम्मच। मैं गुड़िया के साथ खाऊं करके सोचे रहूं, बट ना ओला बुलात हूँ त नहीं आथे, वो अपन भाई मन के साथ खेलत हे, तब मैं अकेला मैगी खात हूँ। अउ अकेला खाए मजा भी नहीं है संगवारी हो ज़्यादा। भले मैं ज़्यादा नहीं देता हूँ काजू ला, लेकिन ना थोड़ा से नहीं खातिस तो मतलब मोर संग कोई खात हे ऐसे लगथे ना संगवारी हो। गरम गरम मैगी संगवारी हो, ठंडा के दिन में वाकई ना सच में गरम गरम मैगी बड़ मजा आथे। संगवारी हो, अतना मस्त इसने फ्रेश टाइप के रथे मैगी तब ठीक लगथे, एकदम चिपचिपा वाला बन जाथे ते मजा नहीं आए, है ना। आप मन ला कैसन मैगी पसंद है, कमेंट करके बताओ संगवारी हो। ये ली रो, आप मन खा लो संगवारी हो। मस्त लगे संगवारी हो, बहुत दिन में बनाए हूँ, मन ला शांति भी मिला रे, बहुत दिन में खावत हूँ। तो संगवारी हो, मैं मस्त आराम से खा लेता हूँ, फिर मिलता हूँ आप मन के साथ। तो संगवारी हो, मैं ह ना खा डले हूँ मैगी, अउ गुड़िया के लिए अतना अकन बचाओ संगवारी हो, ज़्यादा नहीं दे, अतना काफ़ी ओकर लिए।